ओम श्री परमात्मने नमः। श्री सुकृतीन्द्र स्तुतिः। श्री व्यासरामपादाब्ज मधुपानेन संततम् नित्यानन्दान्यतीन् श्रीमद् सुकृतीन्द्र गुरून् भजे। एकाग्रमनसा नित्यं नियमेन जपादिभिः निगृहीतेन्द्रियान् श्रीमद् सुकृतीन्द्र गुरून् भजे। मनसा कर्मणा वाचा न किञ्चिदपि दुष्कृतं कृतं यै शुद्धसत्त्वान् तान् सुकृतीन्द्र गुरून् भजे। करुणापूर्णमनसा स्नेहपूर्णेक्षणैस्तथा ददुर्ये दिव्यमानन्दं सुकृतीन्द्र गुरून् भजे। लाञ्छनेन विनिर्मुक्तं पूर्णिमा शशिमण्डलं यन्मुखे तान् श्रीमद् सुकृतीन्द्र गुरून् भजे। यद्वाणी वेदवाणीव सत्या भवति सन्ततं व्यासरामप्रसादेन सुकृतीन्द्र गुरून् भजे। यत्पादपद्मसेवा तु गङ्गापूजा न संशयः श्रीशभक्तिप्रधानत्वात् सुकृतीन्द्र गुरून् भजे। यत्पादमङ्गलस्पर्शः तूलराशिं यथानिलः निवारयति पापौघं सुकृतीन्द्र गुरून् भजे। दर्शनेनैव भक्तानां जन्मजन्मार्जितं मलं नाशयेदचिरादेव तान् सुकृतीन्द्र गुरून् भजे। यत्पादपद्मयो सक्ताः भक्तभृङ्गा मधुप्रियाः भक्त्या समाश्रयन्ते तान् सुकृतीन्द्र गुरून् भजे। सुधीन्द्र यदिना भक्त्या कृतं स्तोत्रं तु श्रद्धया अनेन प्रीयतां श्रीशः सद्गुरोर्हृदि संस्थितः। इति श्रीमत्सुधीन्द्रतीर्थैः कृता श्री सुकृतीन्द्र स्तुतिः संपूर्णा।